बोलिए सच्चे दरबार की, बोलिए सच्चे दरबार की। आइए, एक, क्योंकि यहाँ मेरे कुछ बड़े बुजुर्ग भी बैठे हैं, लेकिन एक भेंट बिल्कुल देसी रंग की और देसी भेंट सुना देता हूँ, क्योंकि मेरे कुछ पीछे बड़े बुजुर्ग बैठे हैं, वो थोड़ा इस तरह की भेंटों में ज्यादा ध्यान कम देते हैं। और जिस तरह की अब मैं गाने जा रहा हूँ, ये भेंट आपकी भी समझ में आएगी, क्योंकि इसके शब्द हैं वो बड़े ठोस हैं। आइए, किस तरह से बताया। हो रे कल्याणी मात भवानी, और हे कल्याणी मात भवानी, हेरी नंगर कोट शुभ धाम तेरा। हरि ब्रह्मा विष्णु महेश शेष सब लेके चलते नाम तेरा री माँ, लेके चलते नाम तेरा री माँ, लेके चलते। हे कल्याणी मात भवानी, हे कल्याणी मात भवानी, नगर कोट शुभ धाम तेरा। तेरी ब्रह्मा विष्णु महेश शेष सब लेके चलते नाम तेरा री माँ, लेके चलते नाम तेरा री माँ, लेके चलते नाम तेरा। तालियां। और अजर अमर और आदि शक्ति माँ हो मेरी माँ, तेरी अजर अमर और आदि शक्ति, तेरी ज्योति अखंड जले माई, हेरी रहे निशंक निडर जग में जो तेरा ध्यान धरे माई, जो तेरा ध्यान धरे माई, जो तेरा ध्यान धरे माई। तेरी दुख हरनी सुख करनी तू धन के भंडार भरे माई, हेरी कभी हार, हेरी कभी हार ना हो सकती जो तेरा लेके नाम लड़े माई, तेरा लेके नाम लड़े माई, तेरा लेके नाम लड़े माई। हरी रावण से जब युद्ध हुआ री हो, री रावण से जब युद्ध होया, वहाँ धर के ध्यान गए राम तेरा। हेरी ब्रह्मा विष्णु महेश शेष सब लेके चलते नाम तेरा री माँ, लेके चलते नाम तेरा। जय जय माँ। और आदरणीय ओमपाल पहलवान साहब, पहले भी ढेर सारा प्यार पुरस्कार माँ के चरणों में दिया, 500 रुपए का ये ढेर सारा प्यार और पुरस्कार और दे रहे हैं। ये 200-300 रुपए पहले और 100 रुपए और आदरणीय श्री श्री ध्यानचंद यादव जी महामाई के चरणों में 300-400 रुपए की अरदास महामाई के चरणों में देते हैं। महामाई इनके अन्न धन के भंडार भरपूर करे। और आइए कहते हैं कि जिस पर ये माता रानी अपनी मेहरबानी, अपनी दिव्य दृष्टि बना दे, उसे बहुत बड़ा गुणवान बना दे, बहुत बड़ा धनवान बना दे, बहुत बड़ा बुद्धिमान बना दे और बहुत बड़ा बलवान बना दे। आइए कहते हैं कि महाभारत में दानवीर कर्ण 50 किलो यानी सवा मण सोना रोजाना दान किया करता था। किसकी कृपा से? इस माता रानी की कृपा से। कहिए सच्चे दरबार की, दरबार की। इसका नाम लेकर के जो दान पुण्य करते हैं, उनके वारे न्यारे हो जाते हैं, उनके कोई धन की कमी नहीं रहती, अन्न धन के भंडार भरे होते हैं। आइए किस तरह से बता दिए दूसरी कली में भला। अरे असुर संहारण भगत उभारण, असुर संहारण भगत उभारण, जग तारण कल्याणी माँ, तेरी तन अर्पण कर लई शरण, तेरा कर्ण बली था दानी माँ, तेरा कर्ण बली था। थे तन में तीर रणधीर पड़्या, थे तन में तीर रणधीर पड़्या, गमगीन लवों पे प्राणी माँ, दिया स्वर्ण दान, दिया स्वर्ण दान ना छोड़ी आन, तेरे ध्यान में था सैलानी माँ, तेरे ध्यान में था सैलानी माँ, तेरे ध्यान में था सैलानी। यो सारी दुनिया नाम रट री ओ मेरी माँ, सारी दुनिया नाम रटे और सभी जगह घर गाम तेरा। तेरी ब्रह्मा विष्णु महेश शेष सब लेके चलते नाम तेरा री माँ, लेके चलते नाम तेरा री माँ, लेके चलते नाम तेरा। और तीसरी कली में माता रानी की बड़ी सुंदर सी महिमा लिखी है। आपने रागनियों के माध्यम से राजा नल का इतिहास सुना होगा, राजा नल की कथा सुनी होगी। राजा नल जो माता रानी का बड़ा ही लाडला भक्त था। जब राजा नल अपनी माँ मंझा के गर्भ में थे, तो राजा नल के पिता ने रानी मंझा को घर से निकाल दिया और जल्लादों को कह दिया कि रानी मंझा के गर्भ में जो बच्चा है, वो मेरा नहीं है, बल्कि किसी साधु का है, और इसे ले जाओ बियाबान जंगल में, ले जाकर के इसके टुकड़े टुकड़े कर दो, इसे कत्ल कर दो और इसके दोनों नेत्र निकाल करके लाओ और इसका कपड़ा इसके खून में रंग करके मुझे ला करके दो। जल्लाद रानी को पकड़ करके ले गए बियाबान जंगल में। रानी का गात कांपने लगा। जल्लाद कहने लगे कि रानी साहिबा, हम आपको मारेंगे नहीं, हमने आपका नमक खाया है, हम नमक हराम नहीं होना चाहते, तो हम राजा का भ्रम भी दूर करेंगे और तुम्हें भी जिंदा छोड़ेंगे। एक हिरनी का शिकार किया, उसके दो नेत्र निकाले, हिरनी के खून में रानी का चीर रंग करके राजा का भ्रम दूर कर दिया कि महाराज, हमने रानी को मार दिया, लेकिन रानी को सुरक्षित बियाबान जंगल में छोड़ दिया। रानी मंझा का नवां महीना गर्भ का चल रहा, दर्द शुरू हो गए, बच्चे होने के दर्द शुरू हो गए। रानी मंझा माता रानी का नाम लेकर के एक हींस के पेड़ की जड़ में बैठ जाती है कि माँ, मैं तेरी बेटी हूँ और बियाबान जंगल में मेरा कोई सहारा नहीं है माँ। मेरी तो माँ भी तू, मेरा बाप भी तू, मेरी दाई भी तू और मेरी भगवान भी तू। तू जाणे, तेरा काम जाणे। सज्जनों, ऐसा बताते हैं कि जिस हींस के पेड़ की जड़ में रानी मंझा बैठी, तो माता रानी की कृपा से वो हींस का पेड़ भी 20 बिस्से में फैल गया। कहिए सच्चे दरबार की, दरबार की। जब रानी के दर्द जोर दे गए, तो माता रानी के भवन में पुकार पहुंची और माता रानी दाई का भेष बना करके, एक बुढ़िया बन करके बियाबान जंगल में आई और अपनी बेटी की किस तरह से सहायता करने लगी। आइए, तीसरी कली में क्या बता दी बात। दुखी हुई मंझा रानी जब हो, हो री। दुखी हुई मंझा रानी, तुझे करके याद बुलाया री माँ। उस बिकट बनी, उस बिकट बनी के, बिकट बनी के बीच हीस में नलसा बेटा जाया री माँ वन, नलसा बेटा जाया री माँ वन। रानी मंझा ने अपने पुत्र को जन्म दे दिया, लेकिन कुदरत का करिश्मा ऐसा होता कि जब माँ के गर्भ से बच्चा पैदा होता है तो माँ के छाती में, स्तनों में दूध आ जाता है, लेकिन रानी मंझा के छाती में दूध नहीं आया। रोने लगी कि माँ, ये जिएगा किसके सहारे? माता रानी ने उसके जीने का उपाय भी सोचा। उसी बियाबान जंगल में एक शेरनी ने शेर को जन्म दे रखा। माता रानी उस शेरनी को पकड़ के लाई और राजा नल को दूध पिलाया। कहिए सच्चे दरबार की। राजा नल ने होते ही अपनी माँ का नहीं बल्कि शेरनी का दूध पिया था। कहिए सच्चे दरबार की। बुला सिंगनी लाई हीस में, बुला सिंगनी लाई हीस में, उसका दूध पिलाया री माँ। हे री लखिया बन, हे री लखिया बन ते गांडे लाके सुत का ब्याह रचाया री माँ तने, सुत का ब्याह रचाया री। शिव से योगी दहल गए वहाँ, शिव से योगी दहल गए री, जब देख लिया री संग्राम तेरा, हे री ब्रह्मा विष्णु महेश शेष सब लेके चले थे नाम तेरा री माँ, लेके चले थे नाम तेरा। और हमारे राव परिवार, ये यादव परिवार माँ के चरणों में अपनी पूजा सामग्री लेकर के तन मन धन से समर्पित हो जाता है और कह दिया कि माँ, तू हमारी माँ है और हम तेरे बेटे हैं। जिस भावना को लेकर के हमने तेरा सुंदर सा भवन बनाया, ये जागरण करवाया, आइए माँ, हमारी भावना को सुनना, हमारी फरियाद को सुनना, हमें कभी निराश ना रखना, हमारे घर में आती जाती रहना। कहिए सच्चे दरबार की। हो री आवे दास निराश पास तेरे, हो री आवे दास निराश पास तेरे, पूर्ण आस करो माता। मैं मति मंद आधीन तेरे, मेरे घट में भगति भरो माता। तू निराकार नहीं पावे पार, मेरे दुख संताप हरो माता। संसार सकल, संसार सकल तेरी ज्योति अटल, निर्बल के संग लड़ो माता। हो री आवे दास निराश पास तेरे, पूर्ण आस करो माता। मैं मति मंद आधीन तेरे, मेरे घट में भगति भरो माता। निराकार नहीं पावे पार, मेरे दुख संताप हरो माता। संसार सकल तेरी ज्योति अटल, निर्बल के संग लड़ो माता। संसार सकल तेरी ज्योति अटल। कहे कन्हैया बिन राधा के, आए कहे कन्हैया बिन राधा के, कहे कन्हैया बिन राधा के, सूना रह गया श्याम तेरा। हे री ब्रह्मा विष्णु महेश शेष सब लेके चलते नाम तेरा री माँ, लेके चलते। हे री एक चलते, नाम तेरा री माँ लेके चलते।